कि बिना तरई के चांद ना होला। देखिए अमित प्रधान जी की तरफ से दोबारा पुरस्कार आयल भाई 101 रुपया प्रणाम और आशीर्वाद के कामना बा। देखिए बंटी सिंह भैया जी की तरफ से बहुत सारा पुरस्कार आयल बा प्रणाम बा और आशीर्वाद के कामना बा। कहे के बा कि बिना तरई के चांद ना होला, कि बिना सूरज के घाम ना होला, कि प्रेमी भले ही पुरान हो जाले, बाकी प्रेम कबहू पुरान ना होला। देखिए जा प्यार भरा आशीर्वाद अमित यादव जी की तरफ से 101 रुपए का पुरस्कार आयल बा प्रणाम और आशीर्वाद के कामना बा। देखिए दूगो लड़का रहल लोग, लड़कवा कहता ए दोस्त हम तो से बहुत प्यार करीले, कहता कि आज बाराते जाए के बका अपन जूता दे दे बका, तो कहत हो तो से प्यार करीले लेकिन आज जूता ना दे पाई। कहत है यार ऐसा का है जब प्यार करीले तो एगो जूता का मायने रखा था। कहत है कि सुनो तोहार फोटो हमरा दिल में बा लेकिन भीटी में बेटा जीवो ये गांव में बेटा जीवा बोलम ना, लेकिन इतना प्यार करीला कि तोहार फोटो दिल में लेके घूमेला। कहत कैसे महिमा इधर जो रस्म हो रही है इसका ध्यान बताइए, है ना? आई
चंदन फूल थाल सजायो रघु नंदन हरे अछत चंदन फूल थाल सजायो रघु नंदन हरे मोती चौक रायो सुनाओ रघु नंदन हरे प्रसाद साउंड हम लोग के बीच में और ऑपरेटर लक्ष्मण प्रसाद भैया जी और बहुत अच्छा सिंगर भी बने भैया जी के प्रणाम बा और आशीर्वाद की कामना बा और आवाज देखी रह के डाउन भी हो जाता और सिटी मारता सहयोग चाहिए रहो आई जा शादी के माहौल बा और देखी हमार माता बहन लोग जौन गीत गावेली वही गीत से हम स्टार्ट करल चाहब। जब बारात घर से कुछ दूरी रहेला त माता बहन लोग एगो गीत गावेली किया अपन खोरिया बहुराए दुल्हन के मम्मी किया अपन आई गईले दूल्हा तो मार गए आई गईले दूल्हा तो मार गए अपन खोरिया बहुराए दुल्हन के अपन खोरिया बहुराए दुल्हन के आई गईले दूल्हा रवि भैया जी की तरफ से आइल बा प्रणाम बारवा के और आशीर्वाद के कामना बा देखिए आदरणीय पिता तुल्य चाचा जी की तरफ से 51 पुरस्कार आइल बा प्रणाम बा और आशीर्वाद के कामना बा और राजकुमार भैया और कौन गीत गावे लोग धीरे धीरे हो भसुर धीरे धीरे रीति रिवाज के माध्यम से लोग का करेला परछावन करेला
लेके बरछत रहले। गलती से भैया के केहू बुला देला। ये विकास भैया गलती से घूमना मुसर लगल नाक पे। नाक फूल गल। जब नाक फूल गल तो सासू माँ आईनी तो कहती ई कैसन दुल्हा जेकर नाक बड़ बा। रउआ देखे गए लनी लोग तो ध्यान ना देने का कहे के बा। जब जानी लोग परछाव करे तो एगो गीत गावेली कैसे। छोटी मोटी अम्मा बड़ी लमहर दामाद हो। छोटी मोटी अम्मा बड़ी लमहर दामाद हो। कने कने हुराई दुल्हा, कने कने हुराई दुल्हा, परछी लाल हो। कने कने हुराई दुल्हा, परछी लाल हो। कने कने हुराई दुल्हा। कहेली लोग कैसे। अंगना में आइल बड़े राम जी दुल्हावा हो। देखिए साहब यादव जी आवाज देखिए साहब यादव जी की तरफ से एक 51 रुपए पुरस्कार आइल बा। प्रणाम और आशीर्वाद के कामना।